कबीर, चल मानसर। पर ऐ मर माई जानी ऐ, दमाग ठीक ऐ तेरा जां नेईं? नेईं ओ ठीक, केह् करगा? तेरा दमाग ठीक होंदा कदूं सौह्रे दिये? बाड्ढी तेरी माऊ ने थोड़ी करनी ऐ। सारे लोकें बाड्ढी करियै मुंजी फंडी ओड़ी। बुड्ढा मेरा तौली तौली गफेआ देआ मिगी, तुगी मानसर जाने पेदी। गल्लां निं कर, माई जानिया। तेरी माऊ दा चुंडा मारा सौह्रे, बलगदे हे पैह्लें तेरा सिर पड़ लै। कबीर, कंट्रोल करियै। हून केह्ड़ा कंट्रोल कड्ढी मारेआ तूं, माई जाना। चक्कर केह् तुगी माऊ दियां ना? तेरे थल्लै लग्गियां हून में अपने घरा कम्म छड्डी ओड़ां। तूं इन्नी गल्ल दस्स, अगर में बाड्ढी निं करंग, मुंजी निं फंडंग, ते तूं मां दी चुंडै च निं सरेआं साग कन्नै चौलें ढोडे निं खाने। अगर तूं चौलें ढोडे खाना चाह्न्नी ऐ, ते सौह्रे दिये घर च टकाई करी बैठ। देशस्वी लोग हैं हमारे, कितने शानदार विचार रखते हैं और कुछ लोग मनोरंजन भी करना चाहते हैं।